झाले आणि जे फाटी कंटिन्युअस ॲक्सिडंट झाले किंवा चवथीच्या टायमार जे अघटित गणपतीची मूर्ती व्हरताना जे गोष्टी घडलेले त्याची दखल घेऊन आम्ही एम जीतर्फे हायवे ऑथॉरिटीक एक निवेदन दिलेले आणि त्यांच्याकडे मागलेले की आता त्या 10 दिवसा भितर हे सगळे खड्डे पुरचे आणि सगळो रोड हो पत्रादेवीपासून महाखाजनापर्यंतचा जो रोड असा पेडणे मतदारसंघात उपमुख्यमंत्र्याच्या मतदारसंघात तो त्वरित रिपेअर करचो म्हणून आणि ह्या लोकांक रिलीफ दिवच्या खातीर आम्ही ही मागणी केली आणि अशें जर ना जालें जायत तर 10 दिसां उपरांत एम जी पार्टी अंडर द लिडरशीप ऑफ प्रवीण आल्लेकरांच्या लिडरशिपा सकयल हे सगळे रस्त्याचे रिपेरिंग जातलें अशें आमी तांकां सांगून येयल्ले आणि त्याची आयज दखल घेता आसतना आयज आमकां बरें दिसता सांगपाक की हो रस्त्याचे रिपेरिंग स्टार्ट जाल्लेलो आसा. मेजर पार्ट जो आसलो तो हो उगव्या तामोशा स्ट्रेचाचो आसलेलो आणि त्याची आयज दखल घेऊन तांच्यांनी काम चालू केलां. आमी मागता त्यांच्या कडेन की हे खंयचोच एक सुद्दां खड्डो असो सांडच्या पयलीं तांच्यांनी त्वरीत हेचेर सारकी व्यवस्थीत रित्या हे सगळें फिलिंग करपाक जाय आणि हे जाल्या नंतरच एम जी पक्ष वगीर रावतलो. नाजाल्यार लोकांचो हो जो मुद्दो आसा रस्त्याचो जेचेर लोकांचे जीव गेले, हातपांय मोडले, गाडयांक तर कितलोसोच खर्च लोकांनी केल्लो आसा. ह्या महामारीच्या काळान एक आर्थीक संकटाच्या काळान सरकारान हे जे अतिरिक्त ताण लोकांचेर दिला आर्थीक त्याची दखल घेऊन एम जी पक्ष हो विशय धरून रावतली आणि जोपर्यंत तो अंतीम निर्णय जायना, जोपर्यंत लोकांक रिलीफ मेळना तोपर्यंत एम जी पक्ष पेडण्यातर्फे आमी हे प्रयत्न करीत रावतले आणि ह्या सरकारा अगेन्स्ट आमी आवाज उठयतले.